अक्षादिराक्षसहरं दशकण्ठदर्पनिर्मूलनं रघुवराङ्घ्रिसरोजभक्तं सीताविषह्यघनदुःखनिवारकं तं वायोसुतं गिलिदभानुमहं नमामि। मां पश्य पश्य हनुमन्निजदृष्टिपातै मां रक्ष रक्ष परितोरिपुदुःखगर्वात् वश्यां कुरु त्रिजगतीं वसुधातिपानां मे देहि देहि महतीं वसुधां श्रियं च आबद्भ्यो रक्ष सर्वत्र आञ्जनेय नमोऽस्तुते बन्धनं छिन्दि मे नित्यं कपिवीर नमोऽस्तुते दुष्टरोगान् हन हन रामदूत नमोऽस्तुते उच्चाटय रिपून् सर्वान् मोहनं कुरु भूभुजाम् विद्वेषिणो मारय त्वं त्रिमूर्त्यात्मक सर्वदा सञ्जीव पर्वतोद्धार मनोदुःखं निवारय घोरानुपद्रवान् सर्वान् नाशयाक्षसुरान्धक एवं स्तुत्वा हनुमतं नर श्रद्धा समन्वित पुत्रपौत्रादिसहित सर्वसौख्यमवाप्नुयात्।